ओ मैं अपना जिला के वर्णन बा प्रदुमन जी और बढ़ी का एगो भाई बढ़ा दी। हां बढ़ाओ भाई रे हेलो ओ मैं हमनी के अपना धरती के अपना सारण के धरती के सिवान के छपरा के गोपालगंज के एक विख्यात कैले बानी जा ना कि कोनो जिला के टारगेट करके कोनो जिला के हमने के मोहरा बनौले बानी। लेकिन यह गाना के लेके बहुत सारा विवाद भी भई रहे, लेकिन विवाद उहे कैले रहे जे गानवा के ठीक से समझले ना रहे। गाना के बोल रहे गीतिया के बोल रहे कि जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी तमिसिर महेंद्र फागु महात्म तिवारी लोग बखुआइल बा के प्रदुमन रोशन आइल बा लोग। अच्छा तने मने नाच कूद फान नहीं के होत रवा सब का हम बुझा तने दिल के वेदना कहल का चाहता नहीं, लेकिन होई सब खातिर समय बनावल बा। ऐसा कोनो चीज ना होई के रवा सब के मन में रहे कि चाटी मार के तने मने कमे हो गए तावत ले ले पर। अरे तो जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी श्री महेंद्र फागु महात्म तिवारी जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिसिर महेंद्र फागु महात्म तिवारी। सिकंदर भैया के देह पर कूदियो जाए तो और मिठो तनी पीछे हो जो तू मिठो तनी और पीछे मैं हो जा आए है तो जहाँ के मशहूर ढूंढ कि जहाँ के मशहूर ढूंढ तोरा जिला के भटार जिला छपरा जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिसिर महेंद्र फागु महात्म तिवारी जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिसिर महेंद्र फागु महात्म तिवारी जहाँ के मशहूर तोरा जिला के भटार जिला छपरा सुना रोसा रुक जाए एमे लय प्योर खाटी माटी के बजाओ खोला तरका तावत सावन से भागो कम रहले त धरता धरता है अब लगला हमारा सोझा जॉकेट खोले ना। अच्छा रही जा 2 मिनट धीर धरा बर्दाश्त ना होला तो खोल देवे के चाहिए। देखो कोनो काम 3 प्रकार से होला, एगो मन से, एगो बिना मन से, तीसरका मगन मन से। तो जौन बिना मन से होला वो अधूरा रह जाला, जौन मन से होला कभी सफलता मिल जाला, लेकिन जौन मगन मन से हो जाला उमें सफलता ना मिले असंभव। लय लय का बाजी आय हाय है अरे चले लूडो हरिया तो बादे बिछे नैया हिलोर बारे चले लूडो देवेंद्र चाचा हजारों हजार पुरस्कार दिलिया रे भाई हमारे आशीर्वाद स्वरूप बहुत सारा रुपया पुरस्कार दिले सब अभिनंदन। कितना पैसा दे हम लोग महाराज दिल से आभार। कलाकार के मनोबल बढ़ावे खातिर भैया उन्हें भरत है ने भरी ज्यादा हो गए। अरे तो जोड़ा ना लगौलस के हुगो तुम तूफान के
अगिरी विजेंद्र तपेश्वर चौहान के छपरा गीत होता तो छपड़िया ले मारो अरे जोड़ा ना लगाओ न कोई भाया तो जोड़ा ना लगौलस के हु गौतम तूफान के अगिरी विजेंद्र तपेश्वर चौहान के नामी दुनिया में ही जाके कि नामी दुनिया में यही जगह तोरा जिला के भतार जिला छपरा लाबरी रे लाबरी लाबरी रे कली हले जमाई रे सदारी लिहले लाबरी रे अरे तबू हाँ से बोल जानी बड़े बड़े बात के बड़े बड़े बात के अके नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के रहुओ आई तनी है ने बाप रे बाप पुरानी मुकेश हंसमुख जी के माध्यम से आप भाई जी बने रहिए आप आई है ने हमने के आज नो कूद फन करब जा नाच का होला एरिया के जितना हमनी के सीनियर पुराना व्यास रहे सभे के साथ हमनी के सिकंदर भैया दिले बानी उ महात्मा बाबा हो जाए चाहे गौतम बाबा हो जाए चाहे कमला बाबा हो जाए आ चाहे कोई होके बाप रे बाप हम देखले बानी हम न बहे पुरवैया रे नदी अरे बाप जो रो ऊपर कमर माज देहिले तो चाहब के हमनी के संगे बेटवनों के मन हनु आज यही कमला बाबा के आशीर्वाद भल के खेसारी लाल हो गई कहे के माने बा हमरा के ब्राह्मण के आशीर्वाद अगर जो कोई के दिल से मिल जाता नु तब बबुआ तू सक्सेस जरूर होइबो आज ना होइबो काल होइबो लेकिन जरूर एक दिन होइबो आ ब्राह्मण के अगर दिल दुखा दे तारा मन से बदुआ दे देवे हां दुखो लगी त गिरे में टाइमो ना लगी हां टाइमो ना लगी हम मजाक नहीं कर गलती ना सही बात बा त तनी बांधी ना तनी छप रही ले में तनी सा हां आई त कमला बाबा तनी बांधी त हे बांधी लगल ए अरे कि मुहवा से बोल जनी अरे बड़े बड़े बात के तके नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के सब में तो ए पर ना छपरहिया में अब तब नु मजा आई तो आओ अरे कि मुहवा से बोल जा के बुढ़ारी में गोजन कोइले बड़ा अरे दादा बुढ़ाइल बानी रहुआ बुढ़ाइल बानी तन नु बुढ़ा जाला मन बुढ़ा सकेला केहू के ना एजा छपरहिया रहला एजे से सोठी बिरजा बाहर लागी अके तरे अरे कि मुहावा छपरे वाला पहले ओकरा बाद हाँ। सोठी बिरजा बाहर वाला कि मुहावा से बोला यारे जाने ए देवता एजा से सोठी बिरजा भार वाला अब तक देवतो के नाच चेंज अरे बारे बा हाय तब मुहावा से बोल जानी बड़े बड़े बात के अके नहीं थे जानत रामा सुपर कमला बात के ए गीतिया के लिखे वाला
खेसारी भाई जी के बढ़ावे में बहुत बड़ा समर्थन और सपोर्ट गोपालगंज निवासी जेकर नाम है महेश परदेसी भैया। उहो बुढ़ऊ कम अभी नहीं खन चानी काटता तो गानवा में लिखली कि महेश परदुमन के बात बुझल कि महेश रोशन के बात बुझल आ तोरा जिला के भतार जिला चले गलती भले तो क्षमा चाहता नहीं जा अब रह दिया।